900 गुंडा मरी गईल झूलनिया तर दबाई के 900 गुंडा मरी गए। हर जके लागल झूलनिया के धक्का, केहू भागल दिल्ली केहू भागल कलकत्ता। अरे कितना पहलवान अरे बम्बे केहू भागल अपन पूछ दो बताए के 900 गुंडा मरी गईल झूलनिया तर दबाई के 900 गुंडा मरी गईल। अरे झूलनिया तर दबाई के झूलनिया तर दबाई के 900 गुंडा मरी गईल झूलनिया तर दबाई के 900 झूलनी के धक्का जेके केहू लागल झूलनी के धक्का मजे के जेके लागल कहीं प्यारे लाल होई गयल पागल। देखा हो रमेश अरे देखा रमेश गिरी गईल ढिमलाई के। अरे झूलनी के धक्का से गिरी गईल ढिमलाई के 900 गुंडा मर गईल झूलनिया तर दबाई के 100 गुंडा मर गईल। अरे झूलनिया तर दबाई के झूलनिया तर दबाई के 900 गुंडा मर गईल झूलनिया तर दबाई 900 गुंडा मर गईल।